ब्रेक के बाद एक घांव फिर स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ में। बलरामपुर के एक थाना प्रभारी के हार्ट अटैक ले मौत हो गए हे। तो एकर पूरा मामला क्या है, एकर जानकारी बर हमर अपन संवाददाता ले जुड़थन, अरुण सोनी जी ले हमन जानथन कि ये पूरा क्या मामला है। अरुण जी, जय जोहार। जय जोहार। जेन घटना सामने आए हे कि हार्ट अटैक ले थाना प्रभारी के मौत हो गई, ये पूरा मामला आप मन हमन ला बतावा। जी देखो, जो थाना प्रभारी है सैफुल्ला सिद्दीकी, ओकर निधन हो गए है। आज सुबह के बात है ये, जब थाना प्रभारी मॉर्निंग वॉक खातिर निकले रहिस हे और मॉर्निंग वॉक करके जैसे ही घरे लौटिस तो ऐसे ही ओकर सीना में अचानक काफी तेज दर्द हो गिस। ओकर बाद वो वहीं पे गिर के बेहोश हो गिस। जैसे ही थाना प्रभारी बेहोश होइस, जो ओकर स्टाफ रहिन और जो ओकर पत्नी रहिन, मन ओके जल्दी से जल्दी गाड़ी में बिठा के अस्पताल ले गिन, राजपुर अस्पताल ले गिन, जहाँ पे डॉक्टर मन ओके अंबिकापुर खातिर रेफर कर दिन। वहाँ ले अंबिकापुर के जीवन ज्योति हॉस्पिटल में थाना प्रभारी लेके गिन, जहाँ डॉक्टर मन ओला मृत घोषित कर दिन। जैसा कि ओकर परिजन मन ले और जो ओकर स्टाफ मन ले बात होइस कि इनके पहले से एक तरह के परेशानी रहिस, 2 महीना पहले ये अपन शरीर के जांच करवा रहिन, जहां डॉक्टर मन एला नॉर्मल बता रहिन कि ओकर शरीर नॉर्मल है, लेकिन अचानक से ये जो मेजर हार्ट अटैक आइस, ओकर चलते एकर देहांत हो गए। तो कौन थाना में पदस्थ रहिन हे ओहा? जी देखा, ये बलरामपुर जिला के राजपुर थाना में पदस्थ रहिन और पिछले 6-7 महीना ले इनकर पहले पोस्टिंग हो रही है। इसमें बता दूं कि 2008 बैच के ये सब इंस्पेक्टर रहिन और कुछ महीना पहले, लगभग 9 महीना पहले इनकर प्रमोशन हो रहिस और ये थाना प्रभारी बने, टीआई बने रहिन। और मैं बता दूं कि एकर से पहले ये रायपुर जैसे इलाका में ही अपन सेवा कर दे रहिन और वही करा इनकर पोस्टिंग रहिस। और अभी कुछ महीना पहले ही, लगभग 9 महीना पहले ये बलरामपुर जिला में आए रहिन और बलरामपुर जिला में आए के बाद पहला पोस्टिंग इनकर कुसमी थाना में रहिस और ओकर बाद इनकर पोस्टिंग अभी राजपुर में रहिस और राजपुर के थाना प्रभारी रहिस। त इनकर मौत के बाद जेन थाना के का माहौल है? जी देखा, इनकर जैसे ही मौत के खबर सुनिन, वैसे पूरा इलाका में शोक के लहर फैल गए है। पूरा पुलिस महकमा इनकर जो अंतिम दर्शन करे बर रहिस, ओकर देखे बर पहुंचे लगिन। बहुत ज्यादा भीड़ जोरिस, राजपुर के लोगन, बलरामपुर के लोगन और अंबिकापुर के लोगन पहले तो अस्पताल पहुंचिन, वहां थाना प्रभारी के देखिन उनकर, लेकिन जब तक उनके पता चलिस कि उनकर मौत होइस हे, तो सबके आंखी जो है वो नम हो गए रहिस हे। ओकर बाद उनकर अंतिम दर्शन खातिर लोग इंतजार करत रहिन। राजपुर थाना में भी उनकर शव ला लाए गिस, जहां पर भारी संख्या में लोग उनकर अंतिम दर्शन करिन, उनके देखिन और ओकर बाद ओके शंकरगढ़ डीपाडीह होते हुए उनकर जो पुश्तैनी घर है, जहां उनकर निवास हवे, जशपुर जिला के चंपा, सन्ना चंपा में उनकर पार्थिव शरीर ले गए। तो बहुत बहुत धन्यवाद अरुण सोनी जी आप मन के। जय जोहार।